प्रकट थी आया ए सभिनीनि जे साम्हूं भगवान चोखा मेला के गले सां लगायो, ॾाढे भाव सां, ॾाढे प्रेम सां। पोइ त जीवन भर चोखा मेला भक्ति कई भाई, ऐं अहिड़ी भक्ति कई। तव्हांखे ॿुधायोसीं न, केरु हुया? मज़दूर हुया, मज़दूरी कंदा हुआ। अहिड़ी भक्ति उन्हनि कई, अहिड़ो नाम जपियो कि हिकु बार काथे कमु पियो हले, मज़दूरी पिया कनि, काथे खुदाई पिया कनि, खोटनि पिया ज़मीन खे, त ज़मीन थोड़ी धसजी वई, खिसकी वई, त सॼी जेकी मिट्टी हुई चोखा मेला जे मथों किरी पई। ॿिया बि जेके कर्मचारी कमु पिया कनि सभिनीनि जे मथों किरी पई, उहे सभु उते गुज़ारे विया। उनमें चोखा मेला बि हुया, ध्यानु ॾिजो। ज़मीन धसजी वई, सभु गुज़ारे विया, भक्त चोखा मेला बि हुया। काफ़ी ॾींहं गुज़री विया तो उते नामदेव महाराज आया, महान संत महाराष्ट्र जा। नामदेव महाराज आया, उन्हनि की ॻाल्हि ख़बर पई तो उन्हनि चयो, भैया उते वरी खोटियो, जाते ज़मीन धसजी, जाते चोखा मेला हुया, उन्हनि जी हड्डियूं हूंदियूं। चयो साईं एॾा माण्हू गुज़ारे विया, हड्डियूं कीअं पहचानींदव कंहिंजी आहिनि? चयो तव्हां खोटियो त सही भाई, जल्दी खोटरायूं। नामदेव महाराज कुछ मजदूर लगी विया, जॾहिं काफ़ी हड्डियूं मिलियूं त नामदेव महाराज हिकु हिकु हड्डी खणी करे कन सां लॻाइनि, कन सां लॻाए करे चवनि पिया, हा खणो, हे चोखा मेला जी अथव, हे कोन्हेव भाई, हे चोखा मेला जी अथव, इहे कोन्हेव। कंहिं पुछियो, बाबा छा था कयो, कीअं था कयो, सम्झ में नथी अचे, तव्हांखे कीअं थो ख़बर पए कहिड़ी भक्त जी आहे कहिड़ी न आहे? तॾहिं संत नामदेव महाराज चयो कि भैया चोखा मेला अहिड़ी भक्ति कई आहे कि उन्हनि जी हड्डियूं तव्हां खणी ॾिसो ऐं कन सां लॻायो त उन हड्डियुनि मां अॼु बि विठल नाम जी आवाज़ ईंदो। अहिड़ी भक्ति कि अॼु बि उन्हनि जी हड्डियुनि मां विठल नाम जी आवाज़ ईंदो। नामदेव महाराज चवनि था, वाकई माण्हुनि खणी करे कन सां लॻायो त उन हड्डियुनि मां जय जय विठल, जय जय विठल इहा आवाज़ अचे। सोचो, ये भगवान जे भक्तन जी महिमा ॾिसो ऐं भक्ति जी महिमा ॾिसो, प्रभु जे नाम जी महिमा ॾिसो कि कोई भक्ति तो करे तो उन्हनि जी हड्डियुनि मां थी आवाज़ अचे भाई, ऐं असांजे ज़ुबान तां नथो निकिरे प्रभु जो नाम। हाँ, चओ राधे श्याम, राधे श्याम।